शाह रसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। जानिब तूं जेॾो आहीं शान शऊर सीं, मूं ते कर मुंहिंजा पिरीं तूं तुसी तेॾो, ए कामिल कम केॾो जीअं नवाज़िम निगाह सीं। जानिब मुंहिंजे जीअ में तुंहिंजी तम पो, वठ काती वढ अंगड़ा अदब करम को, भायां भाल संदो जे साजन सोई निहारें। जानिब ईअं न जुगाओ जीअं मारियो मोटियो न पुछीं, रती रत न संजरी सिक तुंहिंजी साओ, असां तोई लाओ पर में पोॼाऊं कयूं। जॾहिं पवे याद सोहबत सिपरिन जी, फरियादूं फरियाद नाकह वञनि नंगियूं। मंझ कड़ी जीअं लोहार लपेटियो, कड़ो मंझ कड़ी जीअं लोहार लपेटियो, मुंहिंजो जीअ जुड़ी सिपेरियां सोघो कयो। नाज़ मंझां न निकिरी जॾहिं पिरीं करे थो पंध, पोइ पिण बिस्मिल्लाह चई राह चुमे थी रंद। उभियूं घणी अदब सीं हूरूं हैरत हंध, साईं जो सौगंध साजन संभियां सुहिणो। फानी नी फानी दुनिया दम न हेकड़ो, लुटी लोढ़ लतन सीं जोड़ींदो जानी, कोडर ऐं कानी आहे सर सभ कंहिं। अॼु पिण अंगिम अंग हथां हबीबन जे, जा पर सोंटी संग सा पर सूरन सां थिए। अॼु पिण जड़ियुम जोड़ दोस्त पेही दर आयो, सुखन अची ॾुखन खे मुहकम ॾिनी मोड़, जा पर खटी खोड़ सा पर सूरन सां थिए। हेरी हथ विधाई वेही साटन विच में, नवाज़िश नूरीअ जी आहे तमाची ताईं। गंदगी गोशो कयो अतर ओत ओतियाईं, अंधा मंडा आया सखा सॾ विधाईं। पसो जोध जवान जो को हंध न कोन मिटियाईं, क़ीमत कमीणन सी जहिड़ी वट वटियाईं। मोती मुछी हथ ते कोडन जी कढियाईं, माणक मियाणन में छलड़न जी छिटियाईं। ॾेई सोन सवाल में रुपी रांदि कयाईं, पाणीठ आणे पाण सी लालूं सभु लुटियाईं। फेरोज़ा फ़क़ीरन तां घोरे सभु घोरियाईं, उते अब्दुल लतीफ़ चए उछली अमल ॾिनाईं।